Hi friends, welcome to our YouTube channel SBM Coaching Center. Friends, आज आमे एही वीडियो देखिबा जे तुमर 10th श्रेणी परीक्षा दर्पण थिबा मॉडल क्वेश्चन नंबर 3 रे जा सोशल साइंस देखिबा बंधुगण कहीं ना आपण मानकर एग्जाम बहुत पाखे गलानी आ 2-4 दिन मध्य आपण मानकर एग्जाम हबो तो आशा करूची निश्चित रूपे आपण मानकर प्रैक्टिस सेट भलो भाबे चलीथिबो एवं प्रिपरेशन मध्य ठीक वे चलीथिबो। देखंतु प्रतिदिन आपण माने यदि प्रैक्टिस करिवे एवं एही जो मिलची आपण मानकु परीक्षा दर्पण 2025 यहाकू जदि आपण माने समस्त प्रैक्टिस कले एवं समस्त क्वेश्चन को डिस्कशन करिसंती ताहले आपण मानकु कोनोसी प्रकार असुविधा हबो नाही। काहेकि ना मो 100% श्योर दे कहूची आपण मानकर जति क्वेश्चन आसीबो एही परीक्षा दर्पण ही आसीबो। काहेकि ना एही गुडी को बोर्ड आपण मानकु प्रोवाइड करची सेथिपे आपण माने एहाकू बार बार प्रैक्टिस करंतु ता सहित खाली प्रैक्टिस कले तो हबनी क्वेश्चन गुडी देखंतु को प्रकार आसुची केमिति मॉडिफाई होउची। तो देखंतु आज हम देखिबा सोशल साइंस एही सोशल साइंस रो ऑब्जेक्ट देखिबा एवं एहा परे समस्त वीडियो रो सब्जेक्ट क्वेश्चन आसीबो। देखंतु केमिति परीक्षा भाबरे बा केमिति प्रैक्टिस करिबो म आपण मानो कहि सारिची पूर्व वीडियो रे एबे मध्य पुणी थरे कहूची। देखंतु एटे दिया गला समय 1 घंटा सोशल साइंस एवं पूर्ण संख्या आपण मानक 50 मार्क हेले आपण माने करिवे कोन ना एही जो ऑप्शन गुडी को प्रश्न गुडी को मध्य रहिची एही गुडी को कोन करिवे प्रथमे प्रश्न को पढिबे ऑप्शन गुडी को देखिबे एही ऑप्शन गुडी को देखि सारला परे जदी आपण माने को जोडा ठीक लागुची सेईटा को धरि नियंतु एहा मानकर एही जो ऑप्शन गुडी मध्य जोडा ठीक लागिला ताहाको गोटे खाता रे ए किबा बी किबा सी लिखि देबे। एक नंबर ए बी जहां भी उत्तर आपण माने भाबुचंती ताहा लिखि देबे बा लिखि सारला परे एमिति आपण माने 50 टा एमसीक्यू आलोचना करिवे। 50 टा एमसीक्यू मध्यरु शेष रे जहां भी आपण मानक जेतरा ठीक रहिला ताहा आपण मानक सठिक मार्क बोली भाबिवे। जदी एमिति प्रतिदिन प्रैक्टिस करिवे ताहाले आपण माने देखिबे बहुत भलो नंबर रहिबो हैला। तो आमे दिबा एक नंबर प्रश्न को जदि आपण माने चैनल को प्रथम करी देखुचंती ताहले वीडियो को लाइक कर देबे एवं चैनल को सब्सक्राइब करी पाखर थिबा बेल आइकन दबे ऑल नोटिफिकेशन को क्लिक कर देबे। तो बंधुगण एक नंबर प्रश्न को जीवा। एक नंबर कहिछि भारत सरकार द्वारा प्रणीत केउ आईन विरुद्ध रे गांधीजी प्रथम जातीय स्तरीय आंदोलन थिला। देखंतु एटा मध्य बहुत गुरुत्वपूर्ण प्रश्न। गांधीजी भारत इंग्रेज मानक विरोध में प्रथम जातीय स्तरीय आंदोलन कही। देखंतु एठी हम आलोचना करिबा कोन एक हला आंचलिक आंदोलन कोन आंचलिक आंदोलन बोले चंपारण आंदोलन प्रथम आंचलिक आंदोलन। द्वितीय आंचलिक आंदोलन तो आपण जानिछंती खेड़ा आंदोलन अहमदाबाद लुगा कारखाना एटा किंतु प्रथम क्वेश्चन आसीबा प्रथम आंदोलन कोन पचाची। तो जातीय आंदोलन यदि कहला ताहले रावलात आईन विरोध रे आंदोलन लिखिबे। जदि आंचलिक आंदोलन कहला ताहले चंपारण आंदोलन लिखिबे। जदि गण आंदोलन यदि कहला ताहले आपण मान लिखि देबे जे कोन असहयोग आंदोलन होची गांधीजी प्रथम गण आंदोलन बुझी पाले। तापर देखिबा 2 नंबर जालियाना हां हम उत्तर बा कोन हबो रावलात आईन विरोधी आंदोलन होची गांधीजी जातीय स्तरीय आंदोलन। जालियाना वालाबाग हत्याकांडर तदंत पई सरकार लॉर्ड हंटर नेतृत्व रे एक कमिटी गठन करथिले ताहा केबे गठित होइथिला मन रखंतु हंटर कमिटी हंटर नेतृत्व रे जो हंटर कमिटी हेतिला काहे हेतिला ना आपण माने जानि चंती जालियाना वालाबाग हत्याकांड हेतिला ना केबे ना 1919 मसिया मन रखंतु आमे एही गोटे वीडियो रे समस्त आलोचना कर देबा। तो 1919 मसिया एप्रिल 13 तारिख दिन मन रखंतु एप्रिल 13 तारिख दिन पंजाब अमृतसर रे हिंदू माने कौन करथिले बैशाखी उत्सव पालन करथिले गोटे कथा। द्वितीय कथा हला से जो अमृतसर दुईटी स्थानीय नेता को इंग्रेज सरकार गिरफ्त करथिले। से दुईटी स्थानीय नेता किए ना डॉक्टर सत्यपाल एवं सैफुद्दीन किचलू एही जो दुई लोक थिले एही दुई लोक को कौन करथिले इंग्रेज माने गिरफ्त करथिले एवं ता प्रतिबदल रे भारतीय माने सेडे एकाग्रता एकाठी हेतिले। गोटे हला सेही जो दुई लोक को सत्यपाल सैफुद्दीन किचलू को गिरफ्त करबा जोगु भारतीय माने सेठी जमा हेतिले। द्वितीय कथा कुहा गला ना बैशाखी उत्सव पालन पई सेठारे हिंदू माने से कोन करथिले नववर्ष पालन करथिले
बा उपस्थित होते कौटी जालियानावाला पड़िया। तो सेतेबेले कौन है आप जानते निहाती इंग्रेज मान द्वारा जो तांकर सेनापति जनरल डायर का द्वारा से गोटे मात्र एकमात्र प्रवेश द्वार प्रस्थान द्वार था से रही कौन कले मन इच्छा गोली चालन करते बहुत सैन्य मान बहुत भारतीय मृत्युवरण करते। तो एबे हला केबे हंटर जो यही जालियानावाला को तदंत करने हंटर कमिटी गोटे गठित होता से हंटर कमिटीटा केबे हैला बोली कहिछि। ऑप्शन गुड़िक देखंतु। ऑप्शन 1 नंबर कहिछि देखंतु ऑप्शन कोड हबो ना 1920 अक्टोबर हबो 14 हबो कि हबनी 1920 डिसेम्बर 14 हबो कि नहीं। तो ऑप्शन सी हबो सठिक उत्तर 1914 अक्टोबर 1919 अक्टोबर 14 तारिख दिन हबो। पुरी जिले में नीलकंठ दास नेतृत्व में लवण सत्याग्रह आरंभ होता। मन रखु पुरी जिले में नीलकंठ दास नेतृत्व में लवण सत्याग्रह आरंभ है। से भली मालती देवी निम्नक्त केउं स्थान में लवण सत्याग्रह परिचालना करथिले गंजाम जिले में पिले माने। तापर देखिबा भारत छाड़ आंदोलन समय डॉक्टर राजेंद्र प्रसाद को पाटना ठारे बंदी कर रखाइथिला। तेबे सेइठारे निम्नक्त केउं स्थान में गांधीजी को बंदी कर रखा जाइथिला। जेमिति कि पाटना ठारे कौन करागला राजेंद्र प्रसाद को बंदी कर रखागला। सेमती गांधीजी को केउंठी बंदी कर रखा जाइथिला बोली कहा जाइथि। गांधीजी को पुणे ठारे बंदी कर रखा जाइथिला। जापान सरकार ठारू सुभाष चंद्र बोस अंडमान निकोबर दायित्व ग्रहण करी निकोबर द्वीपपुंज केउ नाम रे नामित करथिले मन पड़ुछि ना। जापान सरकार सुभाष चंद्र बोस को अंडमान निकोबर द्वीपपुंज दायित्व को देइथिले। तो सेठी सुभाष चंद्र बोस केउ नाम रे नामित कले ना स्वराज नाम रे नामित कले। ऑप्शन डी हम सठिक उत्तर। कहार प्रस्ताव अनुसार आम देश एक संविधान प्रणयन सभा गठित है। संविधान प्रणयन सभा कहार कैबिनेट मिशन प्रस्ताव क्रम रे। तापर देखिबा 7 नंबर ओडिशार प्रथम स्नातक केउं विश्वविद्यालय बीए पास करथिले। ओडिशार प्रथम स्नातक केउं विश्वविद्यालय बीए पास करथिले। उत्कल संबलपुर अलीगढ़ कलिकता। तो कौन हम कलिकता। केउं पदक्षेप ग्रहण करने को कनिकार राजा राजेंद्र नारायण भंज मधुसूदन को उत्साहित करथिले। देखंतु यह सठिक उत्तर ऑप्शन सी हम कौन ना ओडिशा पाई एक जातीय सभा रखा कौन करथिले उत्साहित करथिले काहाकू मधुबाबू को। नेक्स्ट ओडिया मानकर दाबी जुक्तियुक्त यह सार्वजनीन मत यह केउं कमिटीर मत थिला। यह थिला अटली सब कमिटीर मत। 10 नंबर देखिबा ओडिशार प्रथम राज्यपाल को शपथ पाठ ग्रहण कराई किए स्मरणीय हो रहिछंती। देखंतु सार कोटने टेनला हबो राइट आंसर। तापर देखिबा 11 नंबर कहिछि निम्नलिखित मध्यरु केउंटी निर्वाचन आचरण विधि अंतर्गत नुहे। निर्वाचन आचरण विधि अंतर्गत हबनी कोटा पूजा पूजा स्थल एटा हबो नाही एटा हबो तो हबनी कोटा निज गाड़ी रे निर्वाचन प्रचार एटा हबो नाही। ऑप्शन सी हबो सठिक उत्तर। प्रत्येक गणतांत्रिक राष्ट्र रे केउ माध्यम रे जनमत साब्यस्त होइथाए। प्रत्येक गणतांत्रिक राष्ट्र रे निर्वाचन माध्यम रे जनमत साब्यस्त होइथाए। स्वाधीनता बेलू भारत जेपरी शताधिक विभक्ति न हुए सेथिप्रति दृष्टि दे पदक्षेप नेबाकू माउंटबेटन किए अनुरोध करथिले। माउंटबेटन को महात्मा गांधी अनुरोध करथिले। देशीय राज्य मिश्रण चुक्तिर शर्त अनुसार भारत में थिबा राजा माने सेमानकर समस्त क्षमता हस्तांतर करने समय सेमानकू दियाउथुबा बोनस पेंशन को कौन कहुए सेमानकू हाथ पांठी बोली कहुए। तापर 1947 मसीह इंग्रेज ने भारत छाड़ी गला परे मध्य केउठारे पर्तुगीज मानकर शासन अब्याहित रहिला ना गोवा ठारे पर्तुगीज मानकर शासन अब्याहित रहिला। आर्थिक आत्मनिर्भरशील हासिल पाई आम देशर पंचम पंचवार्षिक योजना माध्यम बा पंचम पंचवार्षिक योजना 1974 रु 1979 मध्य कार्यकारी होगा स्थिर करागला। किंतु हठात यह केबे बंद कर दिगला। किंतु हठात यह पिला माने 1978 मसीह कौन करागला को बंद कर दिगला। गुड समरिटान पॉलिसी
ଅନୁଯାୟୀ ସଡ଼କ ଦୁର୍ଘଟଣାରେ ଆହତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ନିକଟସ୍ଥ ଡାକ୍ତରଖାନାରେ ପହଞ୍ଚାଇଲେ କେତେ ଟଙ୍କାର ପ୍ରୋତ୍ସାହନ ରାଶି ପ୍ରଦାନ କରାଯିବାର ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି? ମନେ ରଖନ୍ତୁ, ଏହା ନିହାତି ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। 2000 ଟଙ୍କା ଆପଣମାନଙ୍କୁ ପ୍ରୋତ୍ସାହନ ରାଶି ମିଳିବ। ଉପନିବେଶବାଦ ଆଫ୍ରିକା ଓ ଏସିଆ ମହାଦେଶ ପାଇଁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ବିପଦ। ଏହାକୁ ହଟାଇବା ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ। ଏକଥା କିଏ କହିଥିଲେ? ଏକଥା କହିଥିଲେ ପଣ୍ଡିତ ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ କହିଥିଲେ। ହେଲା। ତାପରେ ପୋଡୁ ଚାଷ ଦ୍ୱାରା ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ବ୍ୟତିକ୍ରମ ମୁଖ୍ୟତଃ ପରିଲକ୍ଷିତ ହୁଏ? ପୋଡୁ ଚାଷ ବ୍ୟତିକ୍ରମ କୋଉଟା ହବ? ପ୍ରାକୃତିକ ପରିବେଶ ଭାରସାମ୍ୟ ନଷ୍ଟ ହେଇଯାଉଛି। କାହିଁକି ନା ପୋଡୁ ଚାଷ ଦ୍ୱାରା ଜଙ୍ଗଲ କ'ଣ ହଉଛି? ମାନେ ଗଛଲତା ପୋଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ପ୍ରାକୃତିକ ଭାରସାମ୍ୟଟା ନଷ୍ଟ ହେଇଯାଉଛି। 1950 ମସିହା ବେଳକୁ ଓଡ଼ିଶାର ହାଇସ୍କୁଲ ସଂଖ୍ୟା ଅତି ନଗଣ୍ୟ ଥିଲା। ସେହି ସମୟରେ ଓଡ଼ିଶାର ହାଇସ୍କୁଲରେ ପଢ଼ୁଥିବା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ସଂଖ୍ୟା କେତେ ଥିଲା ବୋଲି କହିଛି? ମୋଟ 43,893। ସ୍ୱାଧୀନତା ପ୍ରାପ୍ତି ବେଳେ ଓଡ଼ିଶାରେ ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ବିଦ୍ୟାଳୟମାନ ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇଛି। ତେଣୁ ନିମ୍ନ ପ୍ରଦତ୍ତ ତଥ୍ୟଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟା ଠିକ୍? ନା ଅପସନ୍ ହେବ 1967 ମସିହାରେ ବ୍ରହ୍ମପୁର ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇଥିଲା। ବିଂଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଶିଳ୍ପଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ ସ୍ଥାନ ଅନୁଯାୟୀ କେଉଁ ଯୋଡ଼ିଟି ଠିକ୍ ନୁହେଁ? ସ୍ଥାନ ଅନୁଯାୟୀ ଠିକ୍ ଦେଖ, ଲାଞ୍ଜିଗଡ଼ ବେଦାନ୍ତ ଆଲୁମିନା ଠିକ୍ ଅଛି। ତାପରେ କହିଛି କୋଉଟା? ନା ଥିରୁଭାଲି ଫେରୋଏଲ ମାନେ ଏଇଟା ନାହିଁ ବୋଧେ ଲାଗୁଛି, ନାହିଁ। ତାପରେ ଯୋଡ଼ା ଦେଖିବା ଯଦି, ତାହେଲେ ଯୋଡ଼ା କ'ଣ ହେବ? ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲାରେ ଜୟଶ୍ରୀ ନାରାୟଣ ପ୍ରସାଦ ଠିକ୍ ଅଛି। ଏଇଟା ମଧ୍ୟ ଠିକ୍। ଅପସନ୍ ବିଟା ଭୁଲ ଅଛି। ଅପସନ୍ ବି ହେବ ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ମ୍ୟାକମୋହନ ସୀମାରେଖା ଭାରତର ଏକ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ବିମାନ ରେଖା ବା ଆନ୍ତର୍ଜାତିକ ରେଖା। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଦେଶ ସହିତ ଏହା ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଛି? ମ୍ୟାକମୋହନଟା ଚୀନ ସହିତ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇ ରହିଛି। ଦକ୍ଷିଣ ଏସୀୟ ରାଷ୍ଟ୍ରମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆଞ୍ଚଳିକ ସ୍ତରରେ କେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସାର୍କ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା? ଅପସନ୍ କୋଉଟା ହେବ? ଆର୍ଥିକ ସହଯୋଗ। କୋରାପୁଟର କୋୟା ଜାତି ମାନଙ୍କର ବା ଜୀବନଶୈଳୀରୁ ଗୋଟେ ରୋଗ ହେଉଥିଲା। ସେ ରୋଗର ନାଁ ହେଉଛି, ମନେ ରଖନ୍ତୁ, ୟଜ୍। କୋରା ମାନଙ୍କର ବା ସେମାନେ ଆଦିବାସୀ ମାନଙ୍କର ଦେହରୁ ଗୋଟେ ରୋଗ ହେଉଥିଲା, ଯେମିତିକି ୟଜ୍ ଗୋଟେ ରୋଗ। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା କୋଉ ନମ୍ବର? ଭୂଗୋଳ। ଗାଙ୍ଗେୟ ସମତଳ ଅଞ୍ଚଳରେ ବା ଗାଙ୍ଗେୟ ସମତଳ ଭୂମିରେ ଦେଖାଯାଉଥିବା ନଦୀଶଯ୍ୟାର ପ୍ଲାବନ ଭୂମିରେ ଦେଖାଯାଉଥିବା ନୂତନ ପଟ୍ଟମୃତ୍ତିକାକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ନୂତନ ପଟ୍ଟମୃତ୍ତିକାକୁ ଖାଦର କୁହାଯାଏ। ପୁରାତନ ପଟ୍ଟମୃତ୍ତିକାକୁ ଭାଙ୍ଗର ବୋଲି କୁହାଯାଏ। ସମୁଦ୍ର ତଳେ ଥିବା ଖଣିଜ ପଦାର୍ଥ ଯାହା ଦ୍ୱାରା ଅବ୍ୟବହୃତ ଅବସ୍ଥା ରହିଛି, ତାହା କେଉଁ ସମ୍ବଳର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ବୋଲି କହିଛି? ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ବ୍ୟବହାର ହେଇନି ତାହା କେଉଁ ସମ୍ବଳ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? ତାହା ହେବ ଗଚ୍ଛିତ। ଗଚ୍ଛିତ ହେଇକି ରହିଛି, ସେଥିପାଇଁ ଗଚ୍ଛିତ। କାହିଁକି ନା ବିକଶିତ ହେବନି, ସର୍ବତ ସୁଲଭ ହେବନି, ସଂରକ୍ଷିତ ହେବନି, ତ ଗଚ୍ଛିତ ହେବ ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ଚଳନ୍ତି କୃଷି ବର୍ଷ ବା ତାଠାରୁ କମ୍ ସମୟ ଧରି କୃଷି କାର୍ଯ୍ୟ କରାଯାଇନଥିବା ପତିତ ଭୂମିକୁ କେଉଁ ପ୍ରକାର ଭୂମି ବୋଲି କହିବା? ଚଳନ୍ତି ପତିତ ଭୂମି ବୋଲି କହିବା। ତାପରେ ପିଲେ ଦେଖିବା ବ୍ୟାଘ୍ର ପ୍ରକଳ୍ପ ଯୋଜନା ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଯୋଡ଼ିଟି ଠିକ୍? ନିମ୍ନୋକ୍ତ ଆସାମ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ସୁନ୍ଦରବନ ହେଉଛି ଠିକ୍। କନ୍ଧମାଳ ଜିଲ୍ଲାରେ ରହୁଥିବା ଆଦିବାସୀମାନେ ତାଙ୍କ ଅଞ୍ଚଳରେ ଥିବା ଅନେକ ଅରଣ୍ୟକୁ କାଠ ସଂଗ୍ରହ ଏବଂ ପଶୁଚାରଣ ପାଇଁ ବିଶେଷ ଭାବରେ ବ୍ୟବହୃତ କରିଥାନ୍ତି। ଇଂରେଜ ଶାସନ ସମୟରୁ ପ୍ରଶାସନିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଭାରତର 3 ପ୍ରକାର ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟରୁ ସେହି ଯେଉଁ ଅରଣ୍ୟଟି ଅଛି, ଯେଉଁ କି ଅରଣ୍ୟ ବୋଲି କହିଛି? ଏହା ହେଉଛି ମୁକ୍ତ ଅରଣ୍ୟ। ସେମାନଙ୍କୁ ମୁକ୍ତ ଭାବରେ ଦିଆଯାଇଛି କାଠ ଏବଂ ପଶୁଚାରଣ ପାଇଁ କ'ଣ କରିପାରିବ? ବ୍ୟବହାର କରିପାରିବ। ରବିର ପରିବାରଗତ ବର୍ଷ 300 ଟଙ୍କା। ଏହି 300 ଟଙ୍କାରେ 5 କେଜି ଚାଉଳ କିଣିଲା। ସେହି ବର୍ଷ ସମାନ ପରିମାଣର ସେହି ଚାଉଳର ଦାମ 400 ଟଙ୍କାରେ ବିକ୍ରି ହେଉଛି। ଏହା କେଉଁ ପ୍ରକାର ପରିସ୍ଥିତି ଅଟେ? ଏହା ହେବ କେଉଁ ପ୍ରକାର? ବଜାରରେ ମୁଦ୍ରାସ୍ଫୀତି। ଏହା ବଜାରର ମୁଦ୍ରାସ୍ଫୀତି ହେବ। ତାପରେ ଦେଖିବା 32 ନମ୍ବର। ଗୁଜୁରାଟ ରାଜ୍ୟ ପବନ ଶକ୍ତି ଉତ୍ପାଦନ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଗ୍ରଣୀ। ଏହାର କାରଣ କ'ଣ? କାହିଁକି ଗୁଜୁରାଟରେ ପବନ ଶକ୍ତି ଅଧିକ ଅଛି? ନା କାହିଁକି ଏ ସମୁଦ୍ର ଉପକୂଳବର୍ତ୍ତୀ ଅଞ୍ଚଳ ହେଇଥିବାରୁ ଏଠି ଅଧିକ ପବନ ହେଉଛି। ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ଥିବା ସମୁଦାୟ ଜଳରେ ଲୁଣି ଓ ମଧୁର ଜଳର ଅନୁପାତ ଯଥାକ୍ରମେ କେତେ ହେବ? ଲୁଣି ଆଉ ମଧୁର ଜଳର ଅନୁପାତ ହେବ 97:3 ହେବ। ମନେ ରଖନ୍ତୁ,
97% ଲୁଣି ହେଲେ 3 ଭାଗ ମଧୁର ଜଳ ରହିବ। ବାତ୍ୟା ସମୟରେ ଆବଶ୍ୟକ ଦ୍ରବ୍ୟର ଦରଦାମ ବୃଦ୍ଧି ହେବା ଫଳରେ ଲୋକମାନେ ଶୋଷିତ ହୋଇଯାଆନ୍ତି। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁଟି ଏ ପ୍ରକାର ଖାଉଟିର ଶୋଷଣର କାରଣ କ'ଣ? ଏହାର କାରଣ ହେଉଛି ସୀମିତ ଯୋଗାଣ ସୀମିତ ହେଇକି ଅଛି, ବଢ଼ୁନାହିଁ। ପଞ୍ଚପଟମାଳି ବକ୍ସାଇଟ୍ କ୍ଷେତ୍ରୀ କ'ଣ ହବ? କ୍ଷେତ୍ରୀ ହବ ତମ୍ବା। ମନେ ରଖନ୍ତୁ, ପଞ୍ଚପଟମାଳି ହେଉଛି ବକ୍ସାଇଟ୍, କ୍ଷେତ୍ରୀ ହବ ତମ୍ବା। ଯଦି ଖଣିଜ ତୈଳ ଇନ୍ଧନ ସରିଯାଏ ତେବେ ସହରରେ ଗମନାଗମନ ଉପରେ ଏହାର କି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ? ସହରର ଗମନାଗମନ ଉପରେ ଯଦି ଖଣିଜ ତୈଳ ପେଟ୍ରୋଲ ଡିଜେଲ ସରିଯିବ, ଆକାଶ ପଥରେ ବିମାନ ଗଡ଼ିବ କି ନାହିଁ? ଏଇଟା ହବନି। ତାପରେ କୋଇଲା ଜାଳିତ ହବ ନାହିଁ, କୌଣସି ପ୍ରକାର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବନି ନା। ଅପସନ ବି ହବ ସଠିକ ଉତ୍ତର, ସାଇକେଲ ନହେଲେ ବ୍ୟାଟେରୀ ଚାଳିତ ଯାନ ଉପରେ ସମସ୍ତେ ନିର୍ଭର କରିବେ। କେଉଁ ଦିବସଟିକୁ ଜାତୀୟ ଉପଭୋକ୍ତା ଦିବସ ରୂପେ ପାଳନ କରାଯାଏ? ଜାତୀୟ ଉପଭୋକ୍ତା ଦିବସ କେବେ ପାଳନ କରାଯାଏ? ଡିସେମ୍ବର 24 ତାରିଖକୁ ଜାତୀୟ ଉପଭୋକ୍ତା ଦିବସ ପାଳନ କରାଯାଏ। ନିମ୍ନଲିଖିତ ଖଣିଜ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଭିନ୍ନ ଅଟେ? ଦେଖନ୍ତୁ, ତମ୍ବା, ସୀସା, ନିକେଲ, ଟିଣ। ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ସଠିକ ହବ ନିକେଲ ହବ ଅଲଗା। ନେକ୍ସଟ, ତୁମେ କୋରାପୁଟ ଆଦିବାସୀଙ୍କର ଏକ ଭିନ୍ନ ଚାଷ ଉପରେ ଜାଣିବାକୁ ପାଇଲ। ସେମାନେ ଜଙ୍ଗଲରେ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ପୋଡ଼ି ସଫା କରୁଛନ୍ତି। ସେଇ ଜାଗାରେ ଉର୍ବରତା କମିଗଲେ ସେମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ଅନ୍ୟ ସ୍ଥାନକୁ ପୂର୍ବ ଭଳି ପଡ଼ୁଛନ୍ତି ଆଉ ସଫା କରୁଛନ୍ତି। ତେବେ ସେମାନେ କରୁଥିବା ଚାଷର ନାମ କ'ଣ ହେବ? ଦେଖନ୍ତୁ, କ'ଣ ହବ? ଝୁମ୍ ଚାଷ ହବ କି, ନିଲ୍ପା ହବ କି, ପୋଡୁ ହବ ନା ରୋକା ହବ? ନା ଜମିକୁ ପୋଡ଼ିକି ଚାଷ କରୁଛନ୍ତି। ତାହେଲେ ଅପସନ ସି ହବ କ'ଣ? ପୋଡୁ ଚାଷ। ତୁମ ସାଙ୍ଗ ତୁମକୁ ଏକ କୃଷି ଋତୁ ବିଷୟରେ କହିଲା ଯେ ଏହା ଖରିଫରେ ଭାରତରେ ଖରିଫ ଓ ରବି ଋତୁରେ ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ଗ୍ରୀଷ୍ମ ମାସରେ ଅନୁଭୂତ ହୁଏ। ତୁମ ମତରେ ଏହା କେଉଁ ପ୍ରକାର କୃଷି ହବ? ଖରାଦିନ ମାନେ ଖରିଫ ଫସଲ ପରେ ଏବଂ ରବି ଫସଲ ମଧ୍ୟରେ। ଖରିଫ ଆଉ ରବି ମଧ୍ୟରେ ଯେଉଁ ହେଲା, ଏହାକୁ କେଉଁ ଚାଷ ବୋଲି କହିବା? ଏହାକୁ ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି, ହେଉଛି ଜେଦ୍। କାହିଁକି ନା ଶୀତ ଦିନ ସରିଲା ପରେ ଖରାଦିନ ପୂର୍ବରୁ ତା ଯେ ଚାଷ, ଯାହାକି ଏଇଠି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଖରବୁଜ ହଉ, କାକୁଡ଼ି ହଉ, କମ୍ ସମୟ ପାଇଁ ଚାଷ କରାଯାଏ। ଖାଉଟି ଶିଳ୍ପକୁ କାହିଁକି ହାଲୁକା ଶିଳ୍ପ କୁହାଯାଏ? ଖାଉଟି ଶିଳ୍ପକୁ ଏଥିରେ କାହିଁକି କୁହାଯାଏ? କଞ୍ଚାମାଲ ଉତ୍ପାଦକ ଗୁଡ଼ିକ ଓଜନ କମ୍ ବୋଲି କୁହାଯାଏ। ହେଲା ପିଲେ, 42 ନମ୍ବର ଦେଖିବା। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରେ କେଉଁ ସଂସ୍ଥାର ଓଡ଼ିଶାରେ ଆଲୁମିନିୟମ ଶିଳ୍ପ ରହିଛି? ଓଡ଼ିଶାରେ ଆଲୁମିନିୟମ ଶିଳ୍ପ ରହିଛି ନାଲକୋ, ବାଲକୋ, ହିଣ୍ଡାଲକୋ। ତୁମେ ଏକ ଦେଶ ଉପରେ ଜାଣିବାକୁ ପାଇଲ ଯେ ଏହାର ଦ୍ରବ୍ୟ ସେବା ଉତ୍ପାଦନକାରୀ ସଂସ୍ଥା ଗୁଡ଼ିକ ସରକାରୀ ଉଦ୍ୟମରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଏବଂ ପରିଚାଳିତ ହେଉଛି। ସେହି ସଂସ୍ଥା ଗୁଡ଼ିକର କଲ୍ୟାଣ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉଛନ୍ତି। ତୁମ ମତରେ ସେହି ଦେଶର ଅର୍ଥନୀତି ବା ଅର୍ଥବ୍ୟବସ୍ଥା ପ୍ରଚଳିତ କେଉଁ ଦେଶର ଅର୍ଥବ୍ୟବସ୍ଥା ଉପରେ ପ୍ରଚଳିତ? ଏହା ହେବ ସାମାଜିକ ଅର୍ଥବ୍ୟବସ୍ଥା ଉପରେ ପ୍ରଚଳିତ। ଆମ ଦେଶରେ କାହିଁକି ବେକାରୀ ସଂଖ୍ୟା ବଢ଼ି ଚାଲିଛି? ଆମ ଦେଶରେ ବେକାରୀ ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିବାର କାରଣ ହେଲା ଜନସଂଖ୍ୟା ବଢ଼ୁଛି, ତା ସହିତ ନିଯୁକ୍ତି ସୁଯୋଗ ହେଉନାହିଁ। ସେଥିପାଇଁ କ'ଣ ହେଉଛି? ବେକାରୀ ସମସ୍ୟା ବଢ଼ି ଚାଲିଛି। ଭାରତର ଦୀର୍ଘତମ ଜାତୀୟ ରେଳପଥ NH କ'ଣ? 44 କେଉଁ କେଉଁ ସହର ଦେଇକି ଯାଉଛି? NH 44 ଶ୍ରୀନଗର ଆଉ କନ୍ୟାକୁମାରୀ ଦେଇକି ଯାଉଛି। ମୁମ୍ବାଇକୁ ଭାରତର ପ୍ରବେଶ ଦ୍ୱାର କୁହାଯିବାର କାରଣ କ'ଣ? ମୁମ୍ବାଇ ବନ୍ଦର ଦେଇ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ବଡ଼ ଜାହାଜ ଗୁଡ଼ିକ ଯାତ୍ରୀ ପଣ୍ୟଦ୍ରବ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ନେବା ଆଣିବା କରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ କ'ଣ କହିବା? ତାକୁ ପ୍ରବେଶ ଦ୍ୱାର ବୋଲି କହିବା। 47 ନମ୍ବର, ନଦୀର ଉପର ମୁଣ୍ଡରେ ଅତ୍ୟଧିକ ଯଦି ବର୍ଷା ହେବ, ନଦୀର ଅବବାହିକା ଅଞ୍ଚଳରେ କି ପ୍ରକାର ବନ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହେବ? ନଦୀ ଅବବାହିକା ଅଞ୍ଚଳରେ ମନେ ରଖନ୍ତୁ ନଦୀ ବନ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହେବ। ବିଜୁଳି ଘଡ଼ଘଡ଼ି ସହ ବୃଷ୍ଟିପାତ ସମୟରେ ଅନେକ ପଦକ୍ଷେପ କେଉଁ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ? ଅପସନ ସି କହିଛି ଘାସ ପଡ଼ିଆରେ 2 ହାତରେ ବେକକୁ ଧରି ମୁହଁ ଭୂମି ଆଡ଼କୁ ଜଗ କରି ବସିବା। ଏହା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। କୌଣସି ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ କରିବାର ତଥା ନବୀକରଣକୁ କ'ଣ କହିବା? ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ କରିବା ନବୀକରଣକୁ ଔଦ୍ୟୋଗିକ ବୋଲି କହିବା। ରାଜ୍ୟକୁ ଶିଳ୍ପ ସମୃଦ୍ଧ କରିବା ତଥା ଅଧିକ ଜମି ନିଯୁକ୍ତି ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ କେଉଁ ମସିହାରେ ଓଡ଼ିଶା ସରକାର ଶୁଭାରମ୍ଭ ଯୋଜନା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ?
तो यह हम 1916 मसीहा पिला केते 1916 मसीहा पिलाने आशा करुच्ची निहाती वीडियोटी हेल्पफुल हम एवं जदि वीडियोटी भल लगा ताहले वीडियो को लाइक करदे चैनल को सब्सक्राइब करी पाखर थिबा बेल आइकन दबी ऑल नोटिफिकेशन क्लिक करदे रहुची बंधुगण परवर्ती वीडियो आसुची यार सब्जेक्ट क्वेश्चन सेते पर्यंत आम चैनल सहित जड़ित ही रुहतु।